अरे बाप पिंकी। हाँ? अरे एक रोटी मोंगी निकलत का रे। पूजा जाओ जल्दी। पूजा हाँ इतना रात के छत पे का करत तारू? ओ कहा ना बड़ा गर्मी लागत रहल ह त बस हवा खाए आ गई नी। हाँ भैया के लुंगी एजा कैसे आई? पता ना हवा बहुत तेज चलता ना उड़ के आ गई। हाँ, अच्छा चली सोते चली। हाँ चला चला। आ दादा लुंगी लेके चल गल रे दादा। ओटे पवानी। चला पूजा। प्रणाम। ईश्वर हम सबके अनमोल जीवन देले बाड़ी और ये नशा जीवन के नाश कर देला। जे ना पिए ऊ का जाने नशा का करेला। राव इशारा कहाँ बा हमरा पता बा, पर थोड़ा सा आनंद और मजा खातिर ये शराब रवा सबसे पैसा इज्जत सम्मान सब कुछ छीन लेला। सबसे बढ़ के तो ये शरीर पर जौन गलत प्रभाव करेला राव गुर्दा और हृदय के कमजोर करके पल पल रवा सबके मौत के करीब ले जाला। यही से हम कहतानी ये शराब का नशा आपको निराश बना देगा, धन दौलत छीन के जिंदा लाश बना देगा। यही से सब लोगों से विनती बा कि दारू के छोड़ जिंदगी से नाता जोड़ी सके। नारायण बाबू ई लड़की जौना घर में जाई नु ओह चार चांद लगा दी। ये बात तो बा। अच्छा तब हम चला तनी गाँव तो का करे ले सी हां यही सब करवावे। चल बुआ के प्रणाम बोल दिया हमारा। हाँ ठीक बा। अपन ख्याल रखिए। हाँ